ए देखो संगवारी हो, बनत हे चीला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब मन ह? आशा करत हों कि आप जम्मो संगवारी अच्छा हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, हमर घर स्पेशल म आज बनत हवय, लइका मन के खास फरमाइश रहिस हे, काबर के संडे ओमन ह घर म हवय, त मम्मी हमन ला बड़ा खाना हे कहिके एक हफ्ता फरमाइश करत रहिन संगवारी हो। त ए देखो, बड़ा के पीठी, एक बार नाश्ता हो चुके हे संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, 6 बजे हमन ह बनाए रहेन, 6-7 बजे नाश्ता हो गे लइका मन के। अउ अभी बजत हवय 9, 9:30 लगभग बजे होही संगवारी हो। त अउ खाबो बोलिन हे, त थोड़ा से बचे रहिस हवय ना, खास कर लइका मन बर बचा के रखे रहेंव, ओला मैं ह अउ बनावत हवं। त नमकीन वाले चीला हे संगवारी हो, जेला मालपुआ बोलथे, एला मैं अभी डाले हवं, ओखर बाद मैं ह निकालहूँ संगवारी हो बड़ा। त ए देखत हव, मस्त खौलत हवय। ए बार के चीला ह अच्छा बड़े एक जन डलाए हे संगवारी हो। ए देखव, पहिली ए वाले ल देखव, एक नंबर के सेकाए हे, बहुत अच्छा लगत हे। अउ काला काला चीला पसंद हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ला मंगोड़ी खाना पसंद हे कि बड़ा खाना पसंद हे, उहू ला बताहू संगवारी हो कमेंट करके। त हमन ला मंगोड़ी बड़ा दोनों खाना पसंद हे संगवारी हो, त मैं ह दोनों बनाहूँ, आधा ल बनाहूँ मैं ह बड़ा अउ आधा ल बनाहूँ मंगोड़ी। त जय जोहार संगवारी हो।